नमस्कार दोस्तों, मैं हूं डॉक्टर पुनीत सोनकर अउ आप मन देखत हो उतलंगा न्यूज़ के स्पेसिफिक सेगमेंट, जेकर नाम है छत्तीसगढ़ के विरासत। ये सेगमेंट हमर सोशल मीडिया सेगमेंट के अंदर में आथे, जेमे आज हमन आप मन ल देखाबो छत्तीसगढ़ के कोरबा जिला के कटघोरा ब्लॉक के हनुमानगढ़ी मंदिर के बारे में। ये मंदिर के बारे में कहा जाथे दोस्तों कि भगवान रामचंद्र जी अपने 14 वर्ष के वनवास के दौरान इस रास्ते से गुजरे थे, ये पथ में गुजरे रहिसे अउ एमे हनुमान जी ह सूतत रहिसे, आराम करे बर ये जगह के चुनाव करे रहिसे, तेकर सेती ये जगह के नाम है हनुमानगढ़ी। हनुमानगढ़ी में एक अउ ये भी कहावत है कि एमे हनुमान जी के चरण पादुका है, जो कि बाल रूप में है, जेन आराम करते हुए मुद्रा में बैठे हवे दोस्तों। संगे संग यहाँ राम जी के दरबार बने हुए हैं। आप मन जइसे हमर पीछे देखे हो कि राम दरबार है। ये हनुमानगढ़ी जो है 1974 में जोशी जी महाराज द्वारा यहाँ हनुमान जी की मंदिर की स्थापना हुई, जिसके नाम से इसको हनुमानगढ़ी जाना जाता है। उसके बाद 1984 में शिव मंदिर, 2009 में ये राम दरबार का निर्माण हुआ। काफ़ी दूर दूर से श्रद्धालु यहाँ आते हैं और अपनी मान्यता के अनुसार बजरंग बली से विनती करते हैं कि उनके कष्ट दूर हों। और बजरंग बली यहाँ जो है बाल रूप में विराजमान है, जो सभी के संकट हरते हैं। हनुमान भगवान के भक्त मन बर कोरबा के हनुमानगढ़ी बिल्कुल देखे के लायक जगह हवे। हनुमानगढ़ी अंबिकापुर मार्ग म कोरबा जिला मुख्यालय से 30 किलोमीटर के दूरी म स्थित हवे। हनुमानगढ़ी के मंदिर चकचकवा पहाड़ के चोटी म स्थापित हे। इहाँ एक चमत्कार देखे बर मिलथे, जेखर पाछू के किंवदंती अइसन हे कि रावण ह जब माता सीता के हरण करे रिहिस हे, तब हनुमान जी ओला ढूंढे बर निकले रिहिन अउ इही चकचकवा पहाड़ म आके रुके रिहिन। तब ले इहाँ हनुमान जी के गोड़ के चिन्हा पहाड़ म बने हवय अउ ए चिन्हा से जेन गड्ढा बने रिहिस, तेन म साल के 12 महीना पानी भरे रहिथे। ओखर पानी के नइ सूखना एक चमत्कारिक घटना हवय। लोगन मन एला बजरंग बली के चमत्कार कहिथे। हनुमान जी के गोड़ के ए चिन्हा ला देख के घलो भक्तजन मन के विश्वास बाढ़ गे हवय। आपका रामनवमी का आयोजन होता है, जिसमें लाखों श्रद्धालु आते हैं और उस दिन भंडारे का भी आयोजन होता है। उसके बाद अपना हनुमान जयंती पूर्णिमा के दिन मनाई जाती है। उसके बाद और जितने भी त्योहार आते हैं, सभी त्योहारों में भीड़ भाड़ रहती है। हनुमानगढ़ी म बजरंग बली के उपस्थिति आज भी जियान हे। तेखरे सेती इहाँ हनुमान भक्त मन के तांता लगे रहिथे अउ हनुमान जयंती के दिन तो झन पूछ, कतना दूर दूर से इहाँ लोगन मन आथें। चकचकवा पहाड़ के चोटी म भगवान राम, लक्ष्मण अउ सीता माता के भव्य मंदिर हावय। सन 1974 म एमा हनुमान जी के प्रतिमा ला स्थापित करे गे हे। कुछ साल पहिली चकचकवा पहाड़ म हनुमानगढ़ी परिसर के भव्य विकास करे गे हे। इहाँ से देखे म ऊपर से नीचे के नजारा एकदम सुंदर हावय, जेन से आकर्षित होके न सिर्फ कोरबा जिला बल्कि पूरा राज्य भर के लोगन मन ह इहाँ पहुँचथें। किसी प्रकार भी मनोकामना हो, यहाँ पुराना स्थान जो है, जहाँ भगवान के चरण पादुका हैं, बताते हैं कि बजरंग बली यहाँ विश्राम किए थे। ये रामायण काल से ही छत्तीसगढ़ अपना दंडकारण्य क्षेत्र रहा है, जहाँ 14 वर्ष भगवान ने अपने बिताए थे। तो बताते हैं कि भगवान बजरंग बली का ये विश्राम स्थली है, यहाँ भगवान विश्राम किए थे। तो बताते हैं कि वहाँ उनके चरण पादुका हैं, तो उस चरण पादुका के पास नारियल रखकर जो भी मन्नत मांगेंगे वो पूरी होगी। यहाँ काफ़ी दूर दूर से लोग श्रद्धालु आते हैं। और फिर ये जो है तो 2009 में अपने श्री स्वामी शारदानंद सरस्वती जी महाराज के द्वारा ये मंदिर का निर्माण हुआ। जैसे हमर यहाँ संदीप त्रिपाठी जी, जो पंडित जी है यहाँ के, वो आप मन ला बताइस हे कि कैसे कैसे यहाँ के बारे में दृष्टांत है और कैसे कैसे आदमी मन आथे जाथे और कौन सा परब में एकर भीड़ भड़ाका, सब्बो ल बताइस हे। ये 12 महीना भीड़ रथे और मनोकामना ला एकदम पूर्ण करिया मंदिर हरे। जेन मन ह हनुमानगढ़ी एक बार आगे हवय, ओला बोले के जरूरत नइ हे, वो तो आबेच करही। जेन मन एको बार इहाँ नइ आए हें, ओमन ला नेवता देवत हन, एक घां आवव तो देखव हमर छत्तीसगढ़ हर दृष्टि से कितना समृद्ध हवय। ये मंदिर म जेन भी अपन श्रद्धा भक्ति से आथे, माथा ल टेकाथे, ओकर जम्मो मनोकामना ह पूर्ण होथे दोस्तों। त आप मन ह अइसने नवा नवा जानकारी ले बर, नवा नवा जगह ल देखे बर हमर यूट्यूब चैनल उतलंगा न्यूज़ ला सब्सक्राइब करो, शेयर करो और लाइक करो। संग में संगवारी हो, आप मन ला बतात हूँ, हमन इसने हर छत्तीसगढ़ के नवा नवा जगह जोन विरासत है, वो जगह ला हमन आप मन ला हमर सोशल मीडिया सेगमेंट के तहत इसने दिखावत रहबो, एक्सप्लोर करत रहबो। तो आप मन ला कैसे लगिस, ये बात ला जरूर अपन कमेंट्स में बताओ। धन्यवाद दोस्तों।